रनिया अरे करेला लइकन में मार भइल रे रनिया रे रनिया मारे पर 18 के पार भइल रे करेला लइकन में मार भइल रे उमर पर 18 के पार भइल रे करेला लइकन में मार भइल रे अगुआ के मारे बिया कुंवारे अगुआ के मारे बिया कुंवारे मारे उठाने को चढ़ल जवनिया कौन बनाई भाई रनिया के कनिया कौन बनाई रनिया के दुल्हनिया कौन बनाए गरनिया को कनिया कौन बनाई भाई रनिया के कनिया भाई कहिले साची मिली दहेज में बोलेरो अपाची अरे कल बियाह भाई कहिले साची मिली दहेज में बोलेरो अपाची अपने कमाई तोहके खियाई अपने कमाई तोहके खियाई ओसे का भले बिया नाच के नचनिया कौन बनाई भाई रनिया के कनिया कौन बनाई रनिया के दुल्हनिया कौन बनाए गरनिया को कनिया कौन बनाई भाई रनिया के कनिया कौन बनाई भाई रनिया के कनिया कौन बनाई भाई रनिया के कनिया। आप सुन रहे हैं अमित पटेल की आवाज में। खाना बनाई या मुंह में खियाई राजा के अपनाई गोड़ो दबाई अब का चाहिए रे खाना बनाई या मुंह में खियाई सैया के अपनाई गोड़ो दबाई लगे सुताई बिना डोलाई लगे सुताई बिना डोलाई राती के बेरा हिलाई मचनिया कौन बनाई भाई रनिया के कनिया कौन बनाई रनिया के दुल्हनिया कौन बनाए गरनिया को कनिया कौन बनाई भाई रनिया के कनिया उमर पर 18 के पार भइल रे करेला लइकन में मार भइल रे उमर पर 18 के पार भइल रे करेला लइकन में मार भइल रे अगुआ के मारे बिया कुंवारे अगुआ के मारे बिया कुंवारे मारे उठाने को चढ़ल जवनिया कौन बनाई भाई रनिया के कनिया कौन बनाई रनिया के दुल्हनिया कौन बनाए गरनिया को कनिया कौन बनाई भाई रनिया के कनिया।